अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उमेद कयूं था त सभु ठीकु ठाक ऐं ख़ैरियत सां हूंदा। अॼु तव्हां लाइ खणी आया आहियूं असीं पहिनूं छोकिरीअ जो पार्ट नंबर 3। जीअं त तव्हां ॾिठो हूंदो असांजो पार्ट नंबर 1, 2 ऐं इहो पार्ट नंबर 3 आहे। जेकॾहिं 1 ऐं 2 तव्हां न ॾिठा आहिनि त असांजे चैनल ते मिली वेंदा, लिंक बि डिस्क्रिप्शन में मिली वेंदो, तव्हां वञी ॾिसी सघो था। ऐं हिन वीडियो खे बि फुल वॉच कजो, लाइक कजो, सब्सक्राइब कजो, वधि खां वधि सपोर्ट कयो ताकी असां अहिड़ियूं वधीक कहाणियूं तव्हांखे ॿुधाए सघूं, तव्हां लाइ वीडियो ठाहे सघूं। महिरबानियूं। हिसे नंबर 3 जी शुरूआत थिए थी कुझु हितां खां। मूं चयो हिते ई बि। मां ऑफिस ते अची मोटरसाइकिल जी चाबी खणी वापसी निकिरी वियसि। हिन खे वेहण लाइ चयो। शहर जे हिकु पार्क में वियासीं। हुते हुनखे मूं चयो, ॾिस तुंहिंजो नालो अलाए छा आहे, पर मां तोखे दिलि सां चाहियां थो। पहिरीं ॾींहं खां अॼु ॾींहं ताईं मां तोखां पाक मोहबत कयां थो। नौकिरी छा, मां सभु कुझु छॾण लाइ तयारु आहियां। हाणे जेको तूं सम्झी, मां तोखे कंहिं बि सूरत में कोन छॾींदुसि, पोइ भले मुंहिंजो लखें रुपया नुक़सान थिए। वीचारी वेतर परेशान थी वई। हिन जवाबु ॾिनो, चरियो न थी, मुंहिंजे ख़ातिर बर्बाद न थी। नौकिरी तुंहिंजे घर वारनि जो सहारो आहे। तोखे मूंखां भली ज़ाल मिलंदी। जज़्बात में अची अहिड़ा फ़ैसिला न कर। तुंहिंजी लॻां छा थी जॾहिं तूं मूंखां एतिरो अणॼाण आहीं जो मुंहिंजे नाले जी बि ख़बर नाहे। हलियो ऐं पंहिंजी बर्बादी करणु, उहो बि मुंहिंजे लाइ चरियो न थी। माठ करे सभु विसारे वञी नौकिरी कर। हिन जी ॻाल्हियुनि ते मूंखे कावड़ लॻी वई। इहो पहिरियों दफ़ो थियो हो त हिन जी ॻाल्हियुनि ते मूंखे कावड़ पए लॻी। न त हिन जूं ॻाल्हियूं मूंखे ॾाढियूं वणंदियूं हुयूं। मूं चयो, इहो छॾ, मुंहिंजो मुक़दरु तोखां आहे, वधीक जेको रब जी रज़ा। हिन बि काफ़ी दफ़ा सम्झायो। मूं हिन जी हर ॻाल्हि जो जवाबु ॾेई हिन खे संदसि ज़िद तां लाहे छॾियो। नेठि हिन हथ ॿधी चयो, बाबा तूं ज़ोर जीअं वणे तीअं कर। हाणे छा कजे? मूं मुस्कुराई चयो, हाणे तूं मोबाइल रख। हिन खिलंदे चयो, ओ दरवेश, मूं वटि अटे लाइ पैसा न आहिनि। मोबाइल किथां आणियां? चरियो, आहीं छा? मूं चयो, मोबाइल रख, वठी मां थो ॾियां। हिन चयो, न बाबा मारींदो। मूं चयो, न, मां सभु संभाली वेंदुसि। मां हिन खे पार्क में विहारे मार्केट में मोबाइल वरितो ऐं हिकु सिम कढाई हिन में लॻाई। उहो मोबाइल ॾिनो। तेसीं ताईं मुंहिंजो मोबाइल वॻो ऐं मूंखे नौकिरी खां फ़ारिग़ कयो वियो हो। वजह ही हुई त मूं सीनियर खां बदतमीज़ी कई हुई। मूं जवाब में चयो, ओके थैंक यू, ख़ाल कटी, ऐं हिन खे मोबाइल हलाइणु सेखारियो। हाणे मां वापसी आयुसि त मुंहिंजी अलविदा पार्टी जी तयारी थी चुकी हुई। मूं खिलंदे चयो त पहिरीं खां पहिरीं पैगाम मिली विया आहिनि। ख़ैर, मानी थी वई आहे, मां हलां थो। अव्हां जूं महफ़िलूं अव्हां खे मुबारक। बाए करे निकिरी आयुसि। हाणे इहो फ़िकर हुई त नौकिरी किथे मिले। दोस्तनि वारे ग्रुप में मैसेज कयो त नौकिरी छॾी ॾिनी आहे। 100 दोस्तनि जे झुंड में 5 दोस्तनि मैसेज करे चयो, फलाणे माण्हू सां मिल। मूं चयो आहे, नौकिरी लॻी वेंदी, वधीक फ़िक्र न कर। घर पहुची मोबाइल ॾिठो त हुन छोकिरीअ जूं अनेक कॉलूं लॻल हुयूं। कॉल कयमि त हिन कॉल खणी ॻाल्हायो ऐं पुछा कई, किथे आहीं? मूं जवाबु ॾिनो, घर हींअर पहुतो आहियां। तॾहिं हिन चयो, मूं पंहिंजे बारे में सभु घर वारनि खे ॿुधाए छॾियो आहे। अमड़ चए पई त इहो सभु कुझु कूड़ आहे, मोहबत ॿियो कुझु बि नाहे।
हिकु दफ़ो तोखे हासिल करे पोइ किथे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ु न छॾींदा। दुनिया जा सभु मर्द अहिड़ा आहिनि। मूंखां बि मुंहिंजी जवानी में अहिड़ा फ़रेब थिया आहिनि। ॿियो कुझु बि नाहे। तूं एतिरो जल्दी हिन जे जासे में अची वई आहीं। बाबा बि चयो धीउ नादान आहीं तूं। तुंहिंजे भले बुरे जो असीं फ़ैसिलो करण वारा थिया आहियूं। हिन चयो मूं हिकु फ़ैसिलो कयो आहे। मूं हैरान थी पुछियो कहिड़ो? हिन चयो बसि सुभाणे तूं अचु मूं वटि। मूं बेहतर हैरानगी मां पुछियो त ॿुधा त सही। हिन बसि एतिरो चयो सुभाणे तूं अचु त सही पोइ तूं ॾिसंदे। एतिरो चई कॉल कटे मोबाइल बंदि करे छॾियो। सॼी राति हुन परेशानी में निंड कोन आई त हिन अलाए छा सोचियो आहे। सुबुह सवेर उथी रवानो थियसि त अम्मा पुछा कई त नौकिरी पुटु छॾे आयो आहीं, वञी केॾांहुं थो? मूं चयो अम्मा कमु आहे। एतिरे में ॾाॾी टोकींदे चयो तॾहिं त नौकिरी छॾी आयो आहे। ॾाॾी वरी हुजत मां मूंखां मज़ाक कंदी आहे। मूं खिलंदे चयो त तुंहिंजे लाइ नुंहुं थो वठणु वञां, तयारी करे वठिजांइ। मां जीअं ई अची शहर पहुतसि त हिन जो नंबर लॻो। मूं पुछा कई त हिन जवाबु ॾिनो हलिया तुंहिंजी ऑफिस वटि। हिते वञी मूं जेको मंज़र ॾिठो मुंहिंजे पेरनि हेठां ज़मीन निकिरी वई। हिन मुंहिंजो जेको साहबु हो हुन जे पेरनि में किरी पई ऐं रोई चयो ही सम्झे कोन थो, हिन खे माफ़ु कर, हिन खे वापसी नौकिरी ते रख। ऐं मां वाइदो थी कयां त अॼु खां पोइ हिन खां मां कोन ॻाल्हाईंदुसि। असीं हितां खां लॾे था वञूं। ग़लती मूं कई जो हिन सां ॻाल्हायसि ऐं वेझड़ाइप कई। मुंहिंजी ग़लतीअ जी सज़ा हिन मिस्कीन खे न ॾियो, हिन खे माफ़ी ॾियो। साम्हूं वारो माण्हू संगदिल हो। हिन जे इलाज खे कोन मञियो। सभु दरगुज़र करे ऐं बेशर्म वारियूं अखियूं खणी खिलंदो रहियो। हिन बहितर इलाज कया। पंहिंजी पोती हिन जे पेरनि ते रखी। हिन दरिंदे जी नज़र हिन जे हुस्न ऐं भरी जवानी ते पई त हिन पंहिंजी दरिंदगी ज़ाहिर कंदे चयो हिकु शर्त ते ही नौकिरी वापसी करे सघे थो। हिन चयो मूंखे तव्हांजी हर शर्त क़बूल आहे, बसि सुल्तान खे नौकिरी ते वापसी रखो। हिन पंहिंजे हवस जी बाहि विसारण लाइ हिन खे चयो इहो शर्त आहे, अगरि क़बूल आहे त सुल्तान करे नौकिरी, अगरि न त ॿई हितां रवाना थियो। गॾिजी वञी पिनो। हिन नादान छोकिरी मुंहिंजे ख़ातिर पंहिंजो जिस्म हिन दरिंदे खे ॾियण लाइ तयारु थी वई। मूं कावड़ मञिया ॿ थप्पड़ूं हिन खे हयूं। मूं चयो चरी थी आहीं छा? हिन जे गले में जॾे मथो टेबल ते हयूं। हिन जो मथो फाटी पियो ऐं साहब जेको गुज़िरियल वक़्त में हो स्टाफ अची मूंखे झलियो ऐं पुलिस घुराए मूंखे जेल में मोकिलियो वियो। मुंहिंजे माइटनि खे ख़बर कोन पई। हिन छोकिरी पंहिंजे घर वारनि खे घुराए हिन जी ज़मानत कराई। हलंदड़